जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर नए व्लॉग म। आप मन कैसे हो? मैं आशा करत हूँ कि आप मन बने बने हो, मस्त हो, खुश हो, हंसत हो, मुस्कुरात हो। ये अभी सावन के महीना चलत हे और सावन म आप मन देखे हो हर जगह हरा भरा और हरियाली रहिथे, और वही हरियाली और हरा भरा बनाए बर हमन ला पेड़ पौधा लगाए ला लगही संगवारी हो। तो मैं आज एक पेड़ लगाने वाला हूँ, ये शायद जामुन के पेड़ हे, जाम के पेड़ हे, एला आज मैं लगाहूँ अपन बारी में। ये हमर बारी हे, जहाँ कई तरह के बड़े बड़े पौधा लगे हे। तो आज मैं ये पौधा ला भी लगाहूँ, काबर के पेड़ लगाना बहुत ही अच्छा काम हे। काबर के हमन पेड़ लगाबो तो आने वाले हमर पीढ़ी मन ह सब ऑक्सीजन के। संगवारी हो, मोला पेड़ लगाना बहुत ही अच्छा लगथे, तो आज मैं ह ये जाम के पेड़ ला लगाहूँ अपन बारी म। मैं हर साल कुछ न कुछ पेड़ पौधा लगाते ही रहिथौं। पिछले साल ये लगाए रहे हमर घरे म ये मुनगा के पेड़ हे, और ये पीछे तरफ दिखत हे, वो दिखत हे बगल में वो अशोक के पेड़ हे। ऐसे कई बहुत सारा पेड़ पौधा लगाए हूँ मैं ह। वो बगल में शीशम के पेड़ भी लगे हे। तो ये साल मैं ह ये जाम के पेड़ लगात हूँ और अभी अउ पेड़ लगाहूँ। तो फिलहाल अभी ये जाम के पेड़ हे हमारे पास, यही लगात हन। तो चलो संगवारी हो, आप मन मोर साथ बने रहो। एखर लिए पहले गड्ढा खोदथन। ऑलरेडी मैं गड्ढा खोद डरे हूँ, ये गड्ढा यही लगाना है। चला संगवारी हो। तो संगवारी हो, हमन सबसे पहले गड्ढा ला अच्छे से साफ कर लेथन। संगवारी हो, ये गड्ढा अच्छे तरह से साफ हो गया। चलो, अब ये जाम के पेड़ ला हमन ला लगाना है। तो एकर सबसे पहले आप मन झिल्ली फाड़ लूहू, मैं तो नीचे से एकर फाड़ लें झिल्ली ला, थोड़ा से फाड़ लूहू, ओकर बाद सीधा गड्ढा में ऐसे डालना है। पर हल्का हल्का मिट्टी डालना है एकर अगल बगल में। संगवारी हो, अच्छे से मिट्टी डाले के बाद पूरा अच्छे से ढक देना है एला। जाम के पेड़ हे। तो संगवारी हो, हमर पेड़ लग गया। तो चला अब एमा थोड़ा से पानी वानी डाल देथन। अब पानी लात हूँ, ओकर बाद पानी डाले के बाद अभी लगाए नहीं पौधा में तो पानी डाले लगे नहीं, काबर अभी सावन के महीना पानी गिरत रहिथे, फिर भी ऐसे ही थोड़ा सा डाल देथन, काम चलाओ। तो संगवारी हो, ये वीडियो ला बनाए के मोर यही मकसद हे कि आप मन भी पेड़ पौधा लगाओ और हमर छत्तीसगढ़ ला पूरा हरा भरा बनाओ और आने वाला हमर पीढ़ी के लिए कुछ योगदान करो। तो यही मोर मकसद रही संगवारी हो। मोर वीडियो अगर अच्छा लगिस होही त लाइक करहू, शेयर करहू और मोर चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू और मोर नया नया वीडियो ला देखे ला झन भुलाहू। जय हिंद, जय छत्तीसगढ़।